ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला के सेती रायपुर अउ बिलासपुर जिला म पाछू 22 सितंबर ले लागू लॉकडाउन आज रतिहा 12 बजे ले सिरा जाही। राष्ट्रीय सहकारिता विकास निगम ह न्यूनतम समर्थन मूल्य के तहत धान बिसाय बर छत्तीसगढ़ ल सबले जादा 9000 करोड़ रुपया दे हे। अउ प्रदेश म हाथी मन के मौत के घटना सरलग आगू आवत हे। गरियाबंद जिला म आज एक ठिन हाथी के मौत करंट लगे ले होगे। महात्मा गांधी के 150वां जयंती के मौका म समाचार के शुरुआत विशेष श्रृंखला बापू की बात ले होवत हे। प्रार्थना के बाद अपन भाषण म महात्मा गांधी ह कहे रिहिन कि मानव जाति के सेवा सर्वशक्तिमान ईश्वर के सेवा हरय। इसमें किसी को पूछने की गुंजाइश ही नहीं रहती है। जो सेवा करना चाहते हैं वो करें, क्योंकि इतना बड़ा क्षेत्र पड़ा है। लेकिन हम ऐसे पंगु बन गए हैं कि हमको किसी को बताना पड़ता है। अभी यहाँ आज तो सेवा का क्षेत्र इतना बड़ा है कि जितने मिल जाए वो सबको करना ही है। अब समाचार विस्तार ले। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला के सेती रायपुर अउ बिलासपुर जिला म पाछू 22 सितंबर ले लागू लॉकडाउन आज रतिहा 12 बजे ले सिरा जाही। राज्य सरकार ह अब ए जिला मन म लॉकडाउन के बेरा ल नइ बढ़ाय। जारी आदेश के मुताबिक राजधानी रायपुर जिला म काली 29 सितंबर ले जम्मो दुकान खुल जाही। दुकान बिहनिया 8 बजे ले रतिहा 8 बजे तक खुलही। जम्मो ऑफिस मन म शासन डहार ले राखे गे बेरा म चलही। पेट्रोल पंप अउ मेडिकल दुकान घलो तय करे गे बेरा के मुताबिक खुलही। आदेश म कहे गे हे कि कोरोना प्रोटोकॉल अउ दिशा निर्देश के पालन जउन मनखे नइ करही, ओखर मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। कोरोना संक्रमण ले बचाव अउ संक्रमण के कड़ी ल तोड़े बर फिजिकल डिस्टेंसिंग, मास्क अउ बेरा-बेरा म हाथ धोए के संगे संग सैनिटाइज होना जरूरी हे। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री डॉक्टर हर्षवर्धन ह कोविड-19 बर भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान परिषद के वैक्सीन वेब पोर्टल अउ राष्ट्रीय क्लिनिकल रजिस्ट्री के शुभारंभ करिन। ये वैक्सीन वेब पोर्टल भारत अउ विदेश म कोरोना संक्रमण बर वैक्सीन के विकास ले जुड़े जानकारी दिही। राष्ट्रीय सहकारिता विकास निगम ह न्यूनतम समर्थन मूल्य के तहत धान बिसाय बर तीन ठिन राज्य मन ल 19,444 करोड़ रुपया के पहली किस्त मंजूर कर दे हे। ये राज्य हे छत्तीसगढ़, हरियाणा अउ तेलंगाना। छत्तीसगढ़ ल सबले जादा 9000 करोड़ रुपया दे गे हे। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह संसद म पारित तीन ठिन कृषि सुधार विधेयक ल मंजूरी दे दे हे। एमा किसान उपज व्यापार अउ वाणिज्य विधेयक, मूल्य आश्वासन अउ कृषि सेवा विधेयक के संगे संग आवश्यक वस्तु संशोधन विधेयक शामिल हे। ए विधेयक के उद्देश्य देश के कृषि व्यवस्था म बदलाव लाना अउ किसान मन के आय ल बढ़ाना हे। नवा विधेयक म कोनो भी उपज ल बोआई के पहिली समझौता करे के नियम हे। नवा कानून के उद्देश्य किसान मन के उपराहा आय देवाय बर कृषि उपज विपणन समिति मंडी के संगे संग किसान मन ल अपन उपज ल दूसर जगह बेचे के घलो विकल्प देना हे। कृषि सुधार विधेयक के विरोध म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम के संगे संग पार्टी के आने पदाधिकारी मन काली रायपुर म राजीव भवन ले लेके राजभवन तक पैदल मार्च करही। एखर बाद राष्ट्रपति के नांव राज्यपाल ल ज्ञापन सौंपही। कांग्रेस ह आरोप लगाए हे कि केंद्र सरकार ह संसद म बिना गोठबात के ए विधेयक ल पारित करा ले हे। एती भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह किहीन हे कि कृषि सुधार संबंधी विधेयक के खिलाफ विधानसभा म प्रस्ताव लाए अउ एला लेके कोर्ट जाए के बात कहि के प्रदेश कांग्रेस ह अपन संविधान, किसान अउ मजदूर विरोधी होए के परिचय दे हे। डॉक्टर सिंह ह किहीन हे कि कांग्रेस ल ए विधेयक के विरोध करे के पहिली अपन घोषणा पत्र म करे गे वादा ल पूरा करना चाही। उहें, नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह किहीन हे कि देश म कृषि विधेयक के माध्यम ले किसान मन ल बढ़िया बाजार मिलही। राष्ट्र आज क्रांतिकारी शहीद भगत सिंह ल उंखर 113वीं जयंती के मौका म श्रद्धांजलि देवत हे। ओमन देश के आजादी बर अंग्रेजी शासन के खिलाफ लड़िन अउ सिरिफ 23 साल के उमर म ओमन ल राजगुरू अउ सुखदेव के संग लाहौर जेल म फांसी दे दे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। पंचायत, ग्रामीण विकास अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह किहीन हे कि स्वास्थ्य अउ महिला बाल विकास विभाग डहार ले चलाए जात कतकोन कार्यक्रम के माध्यम ले प्रदेश म लइका अउ गर्भवती माईलोगिन मन के पोषण अउ स्वास्थ्य के निगरानी करे जात हे। बढ़िया पोषण बर ए बेरा कतकोन कार्यक्रम चलाए जात हे। स्वास्थ्य मंत्री ह काली आकाशवाणी रायपुर ले प्रसारित विशेष कार्यक्रम हमर ग्राम सभा म कुपोषण अउ आंगनबाड़ी विषय ऊपर गोठबात करिन। ओमन किहीन कि प्रदेश म करीबन 47,500 आंगनबाड़ी केंद्र चलाए जात हे अउ करीबन 73,000 मितानिन मन ह लोगन मन के स्वास्थ्य के देखभाल करके ओमन ल जरूरी दवई देवत हे। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। जानबा के मुताबिक गंगालूर थाना क्षेत्र म सुरक्षा बल मन के टीम ह गश्त म निकले रिहीन। इही दौरान हिरानार पेद्दापाल के जंगल म माओवादी मन संग मुठभेड़ होइस। सुरक्षा बल मन के फायरिंग ल देखत माओवादी मन ह जंगल कोति भाग गे। बाद म घटना वाले जगह ले तलाशी के दौरान एक झिन माओवादी के शव के संग हथियार अउ विस्फोटक जिनिस बरामद करे गे हे। प्रदेश म हाथी मन के मउत के घटना सरलग आगू आवत हे। गरियाबंद जिला म आज एक ठिन हाथी के मउत करंट के लगे ले होगे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, जउन जगह म 22 ठिन हाथी के दल ह घूमत रिहीन, उहां बिजली के तार ह अतेक नीचे रिहीस कि एक ठिन हाथी ह उहां ले निकल नइ सकिस अउ तार के टकराए ले उखर मउत होगे। दल के बांचे हाथी मन ह जंगल कोति चले गे। जानबा के मुताबिक, 2 दिन पहिली महासमुंद जिला के पिथौरा वन परिक्षेत्र म घलो एक ठिन मादा हाथी के मउत करंट लगे ले होए रिहीस। एखर अलावा थोरिक महीना पहिली सूरजपुर, जशपुर अउ धमतरी जिला म हाथी मन के मउत होए हे। आज विश्व रैबीज दिवस हरय। ए मौका म स्वास्थ्य विभाग ह रैबीज ले बचाव बर घर म पोसे गे जानवर के काटे के बाद घाव ऊपर तुरते साबुन या एंटीसेप्टिक ले 15 ले 20 मिनट तक धोए के सलाह दे हे। स्वास्थ्य विभाग ह रैबीज ले बांचे बर घर के पालतू जानवर, कुकुर, बिलई या आने पशु मन ल जरूरी टीका लगाए बर केहे हे। कुकुर मन ल 3 महीना के उमर म टीका लगाए जाना चाही। रैबीज ले बचाव, प्रबंधन अउ टीकाकरण ले लोगन मन ल जागरूक करे बर पूरा दुनिया म 28 सितंबर के हर साल विश्व रैबीज दिवस मनाए जाथे। स्वास्थ्य विभाग के पशु चिकित्सक डॉक्टर इंद्र कुमार पटेल ह बतइन कि रैबीज होए मनखे के गला के नली ह चिपक जथे, जेला हाइड्रोफोबिया केहे जाथे। सरकारी अस्पताल मन म एखर इलाज के पूरा व्यवस्था हरय। अउ अब थोरकुन समाचार सार म। कामरेड शंकर गुहा नियोगी के शहादत दिवस के मौका म आज जनमुक्ति मोर्चा छत्तीसगढ़ डहार ले बालोद जिला के दल्लीराजहरा म फ्लैग मार्च के आयोजन करे गिस। राजधानी रायपुर के एक ठिन क्लब म होए गोलीकांड के मामला म पुलिस ह 14 लोगन मन के खिलाफ एफआईआर दर्ज करे हे अउ क्लब ल सील कर दे हे। महासमुंद जिला के सरायपाली वन परिक्षेत्र ले जंगली सुअर के शिकार करे के आरोप म चार झिन लोगन मन ल गिरफ्तार करे गे हे। अउ राजनांदगांव नगर निगम क्षेत्र के गरीब परिवार मन ल अब प्रधानमंत्री आवास योजना के तहत घर मिलही। अउ अब पेश हे बापू के भजन। वैष्णव जन तो तेहने कहिए जे पीर पराई तने रहे, परतु के उपकार कर तू ये मन अभिमान नहानने रहे। वैष्णव जन तो तेहने कहिए जे पीर पराई तने रहे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला के सेती रायपुर अउ बिलासपुर जिला म पाछू 22 सितंबर ले लागू लॉकडाउन आज रतिहा 12 बजे ले सिरा जाही। राष्ट्रीय सहकारिता विकास निगम ह न्यूनतम समर्थन मूल्य के तहत धान बिसाय बर छत्तीसगढ़ ल सबले जादा 9,000 करोड़ रुपया दे हे। अउ प्रदेश म हाथी मन के मौत के घटना सरलग आगू आवत हे। गरियाबंद जिला म आज एक ठिन हाथी के मौत करंट लगे ले होय हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।